लय आई रहल का देखेला ऐसे हंस के जान ले बका अरे हूँ कहा जी आई दादा उ का हो जो नहीं ठक होला तन हूँ ना बबुआ सब बका कि प्यारा में पागल बानी बगले रहे ना ए धनी हो अचरा से बांधल दिल बा बनले रहे सब का लेकिन हमरा कहे का कि आई सुमिरन में बाबा गणेश जी आई सुमिरन में बाबा गणेश जी हर लीना सारा कलेश हर लीना सारा कलेश सभा में मंगल बरसावत रही जी सभा में मंगल बरसावत रही जी बाबा लइका पर दया बरसावत रही बाबा लइका पर दया बरसावत रही बाबा लइका पर दया बरसावत रही बाबा लइका पर दया बरसावत मनु बाबू पुरस्कार दिले हार्दिक अभिनंदन करो। परिवार में कलेश काहे होला काहे मनु बाबू परिवार में कलेश काहे होला काहे 5 भाई बानी हानी 2 भाई कमाता रहे 3 भाई कमाता रहे आ 2 भाई तनी नइखन कमा चाहे आमदनी कम बा तो परिवार में कलेश हो जाई कि हम इतना कमा के खर्चा चलावत नहीं आ 2 जना घरे बैठ के चानी काटत तो परिवार में कलेश हो जाला तो गणेश भगवान के परिवार में कलेश काहे हो काहे जब सब केहू के पदवी मिलल बा सब केहू पूजाते बा केहू से केहू कम नहीं खे तो कलेश होई काहे तब पूजाए खातिर कर्म करे के पड़ेला सही बात तबे न अब पूजाला की पहले पिटाए के पड़ेला तब पूजाए के पड़ेला पहले पिटाए तब पूजाए पूछी काहे कहत नहीं काहे पिटाए के केकरा हाथ केकरा पहले गुरु के हाथे पिटाए के पड़ी गुरु के हाथे जे पिटा गइल ओकर किस्मत संवर गइल पूछी काहे कहत नहीं काहे मूर्ति शंकर भगवान के मूर्ति बनता दुर्गा जी के मूर्ति बनता कौनो देवता का मूर्ति बनता पत्थर के तो पहले उछेनी हथौड़ी से पिटाता काटता तब जाके वो मूर्ति के पूजा होता तो इंसान के भी पूजाए के पहले गुरु के हाथ पिटाए के पड़ी सेवकाई करतनी आ चलवाही करतनी यदि गुरु के एको झापड़ ना गिरल तब बुझी गिरा और जिंदगी अधूरा ऐसे कहतनी कार्तिक जी भाई राव पार्वती माई राव पिता गणेश जी कार्तिक जी भाई राव पार्वती माई राव पिता महेश जी भाई करता मन से पूजा दोसर न बाटे दूजा तेरी सुन दे गाला गाई करता मन से पूजा दोसर न बाटे दूजा तेरी सुन दे गाला गाई कार्तिक जी भाई हवन पूजा होखबे करेला पार्वती माई होई पूजाई होखबे करेला
पिता महेश जी के पुजारी होखबे करे तो केकरा से के कम बजे कलेश होई कार्तिक जी भाई राउर पार्वती माई राउर पिता महेश जी कहाइले पार्वती माई राउर पिता महेश जी कहाइले करता मन से पूजा दोसर न केहू दूजा तेरी सुनी देर लगाइले करता मन से पूजा दोसर न केहू दूजा तेरी सुनी देर लगाइले। ए पैसा ये होता कृष्णा बाबू पुरस्कार दिले बने आय गौरी भैया के पुरस्कार दिहल है 51 रुपया हार्दिक अभिनंदन करो जय हो तो सारा मामनो जवा के हसावत रही सारा मामनो जवा के हसावत रही के बाबा लइका पर दाना तारा सावत रही बाबा के बाबा लइका पर दाना तारा सावत हमरा बोला ही करल दादरा म्यूजिक के बबलू जी ने डबलू जी आई रउआ पहले ही माला पहना के चल गई का करी आई हमरो मालावा स्वीकार कर ली जय हो जय हां चलिए ताली बाजो ठीक ठीक वाह तो अब हम छोटे छोटे भजन गा के अब हमरा फिर अरविंद भाई से सवाल हो जाई कि कौ तरह की इनका से गाई ले तो हमरा मजा आया अच्छा ओके ना आ सुनहु में मजा आवेला दुगो आन्हर लंगड़ के चुटकुला कले हैं तो देखो अरविंद भैया हमरा से तू गई बतारा से हम गायब तो ई कोनो जरूरी नहीं है कि चुटकुला आन्हरे लंगड़ पर होई सही बात कोनो जरूरी नहीं ना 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 हौसल के कर निमन लागल के कर जब तू निमन बड़ा हम खराब बनी तो तू हंसबो तो निमन लागे सही बात है सही अब एगो फुटले एगो के पेनिए ना एगो के चकवे नहीं खे एगो के भेपरे लाइट सही बात बा सही बात तब हुआ ई तो सौभाग्य बा माई के कृपा बा कि दोनों गाड़ी चलत तारी से जाना में दोनों के लाइटें नहीं अहो भाग्य बा जोड़ी लगावे वाला के आई हो दादा मनु भैया के डबल लइका होखे भगवान से प्रार्थना करो हां जी बढ़िया जोड़ी लगाओ जननी हां दोनों दोस्त तो रहबे कइले जा अच्छा सोचा तनी कि चुटकुलवा हम हो कहिए दी लेकिन फिर हमरा तनी संकोच करतनी कह दी जननी हां कहीं कहीं ए खाली सूरदास का कहले कि लंगड़ू के बैसखिया तनी हटा दहले आई लगावा से अब चले के बैसाखिया के सहारे आ लंगड़ू के 2 नंबर लाग गइल डोल डाल अभी बैसाखी तक तरे बैसाखी होइले नहीं खे माओ बन के चल देले जननी जननी आ इतना जोर से 2 नंबर लागो रहे ये दादा कि कोहरस घेंटी छोड़ ले बा आप कपड़ो ऐसा पहनर ले बुझाओ कि माने गाय चलतिया जननी की ना अभी कर कोहराल का सुन के आ पीछवा से एगो साढ़ दौड़ गइल आई बाप जननी की ना जननी अब जान जाए कि दुआरे पर इनकरा के डोल डाल करा दे हे बाबू सबसे निमन एगो गाना का आइल का एगो मर्द मेहरारू के बात मेहरारूआ कहती का कि छोड़ी गमन हरि में हरिया पिया भइल गुलारी के हो फूल छोड़ी गमन हरि में हरिया कवन सवतिया मरल समातिया हमारा की राजा गइल तू भूल तो मर्दो कहता कि का कहता रू कह ई तो हमार मजबूरी बा
घरवा छोड़ावेला मजबूरिया धनी तनी बूझ मजबूरिया घरवा छोड़ावेला हो पेट जननी यह सब लय लेके आ सही बात बा भैया पेटवे नु बा पेटवे बा लोग जाग जाग के 4 साल 5 साल अपन परिवार छोड़ के आ प्रदेश में नौकरी करो सही बात पेटवे हो जो ठंडा होके पाला होके बेयासो लो अपन अपन घर छोड़ के दूसरा के द्वार पर टूवर खानी छिघरत तो लइका हम आई सकलस किए माई कि आइल बानी तोहर हो दुआरिया तोहर हो दुआरिया आइल बानी तोहर हो दुआरिया आइल बानी तोहर हो दुआरिया खोल माई बाजार हो के रे आइल बानी तोहर हो दुआरिया खोल माई बाजार हो के रे आइल बानी तोहर हो दुआरिया खोल माई बाजार हो के तोहर हो दुआरिया खोल माई बाजार हो के आइल बानी तोहर हो दुआरिया। हमरा राजन बाबू हमरा के 100 रुपया दिले बारे हार्दिक अभिनंदन करो कलश किए माई ए माई धर्म धसल जत धरती के अंदर हाथवा में ले लो ना हो काटार खोल माई बाजार हो दुआरिया आइल बानी तोहर हो दुआरिया खोल माई बाजार हो के आइल बानी तोहर हो दुआरिया खोल माई बाजार हो के आइल बानी तोहर हो दुआरिया खोल माई बाजार हो के आइल बानी कलश किए माई ए माई हो नहीं आवतारू तड़पावतारू कहे शर्मा मनोज करो आवतारू नहीं आवतारू तड़पावतारू नहीं आवतारू तड़पावतारू कहे शर्मा मनोज करो आवतारू नहीं आवतारू तड़पावतारू कहे शर्मा मनोज करो आवतारू ए माई हाथ जोड़ी तोहरा से करिले निहोरा हाथ जोड़ी तोहरा से करिले निहोरा सुनिले तू माई तनी हमर पुकार आई बानी तोहर हो दुआरिया आई बानी तोहर हो दुआरिया खोल माई बाजार हो आई बानी तोहर हो दुआरिया खोल माई बाजार आई बानी तोहर हो दुआरिया खोल माई बाजार हो अब अरविंद भाई से सेवा लिखल जाओ।